कोई ना छेड़े इसने तेरे अलावा। यार, मैंने इसके अंदर नोट्स लिखे थे रे, वे पाए ना रे। इसे में होगे, और दो चार पन्ने पलट ले। अच्छा सुन, किमे बना के लाऊं तो खाओ तो? ना, तन्ने बाकी घर का काम निपटा लिया? सारा काम कर लिया। या तो खाण का मैं बना दूंगी। अरे ना, तू बैठी रह, पढ़ ले। बना तो मैं लाऊं, तू बता दे खाओगी के? तू रहण दे, खामखा बड़ी माँ देखेगी, छो में आओगी, मैं ही बना दूँ। ना फेर नू कहेगी, तू तो 24 घंटे खाट तोड़्या कर। तन्ने डरण तै कोई मतलब ना है, काम मैं करूँ चाहे तू करे, काम होणा चाहिए ना अपणा। दिव्या, तू देख, आज सवेरे भी तेरे पै हाथ ठा दिया, तू क्यों इतनी शामी बोल्या करे? चुप रह लिया कर, जरूरी है के तन्ने? सुन, हाथ उसने मेरे पे ठाया ना। अरे माँ है, ताई होए तो के होया? हाथ ठा दिया, बता मैं कोई सी गल गई, या बात तो मत कह तू कि माँ है, माँ के नाम ने भी क्यों खराब करे? माँ इसी ना होया करे। माँ तो अपने बेटे बेटियां की खुशी देख्या करे, देख्या करे मेरे बालकां का के सपना है, इस चीज में उसके बालकां की खुशी है। बेटियां कानी तो माँ ऊँ एलर्जी जाया करे, पर या माँ कोन्या, या ताई ए है, या चीज तू भूले ना। भूला तो बहुत कुछ ना जावे, पर मार बेरा क्यों सहन करूँ मैं? तेरी खातर, मेरी खातर। जब पापा पढ़ लिख के नौकरी लाग गए ना, फिर इसकी जुबान आपे बंद हो जाएगी, हाथ उठने भी बंद हो जाएंगे। मतलब तू भी लागेगी नौकरी, आगी मन में तेरे? तेरी खातर कहूँ हूँ मैं। और इब तो तन्ने कही दोनों कामयाब होवांगे। अरे तेरी कामयाबी में तो मेरी भी कामयाबी हुई ना। और तन्ने बेरा है, एक माणस जो कामयाब होता है तो सबसे पहले टांग खींचणी घर के होया करे। इसी तो ताई होगी और इसी ये भाभी। सवेरे पहली उठ के ना होठां ने कर लेगी लाल, किमे काम करणा धरणा है नहीं। कोई बात ना। हाँ, मैं के तेरी दोनों भाण बतलाओ हो? बाबू, किमे ना बस। प्रिया। कित जा रहे थे तुम? बेटा, घूम के आया थोड़ा, तन्ने बेरा है, गोड्डे जुड़ जाए बैठे बैठे भी। फिर तड़के तड़के म्हारे साथ चाल्या करो, जो घर का भी कलेश खत्म होवे है, ईब घूम के आए हो। 4 बजे और उठा ले बाबू ने भी तू। क्यों, क्यों ना उठ जावे? ना बाबू, आराम तै 7 बजे। अरे एक बात और बता, थम कहो तो हो म्हारे गेल चाल्या कर, तेरी ताई ने बेरा पटग्या ने कलेश करेगी वा। बाबू, जब तू गेल्या चालेगा तो किस बात का कलेश है, नू बता ने। ए, मेरी कोन चालदी घर में, खाण ना आवे मन्ने भी, के करूँ बता मैं। तेरी छोरी नू है, तेरी छोरी नू है, उन्ने नू करवा ले, उन्ने ब्याह दे, नू बता दे। के जवाब दूँ मैं उसते, बड्डी है। किमे जवाब ना देणा बाबू। घर में जब बेटी स्याणी हो जा ना, गाम राम ने भारी होया करे, के अपणा कुणबे ने, कह के रह जाओगी। मैं चाय बना के ल्याऊँ थारी खातिर। बेटा, एक बात कहूँ तुम दोनों ने, ये तुम पैंट मैंट ना पहरया करो, सूट पहर लिया करो। मतलब लाग गई ना बाहर आली हवा, किसी ने किमे कह दी? बाबू, चाय बना के ल्याऊँ मैं। रेस भी करनी पड़े, एक्सरसाइज भी करनी पड़े है, इतनी भाग दौड़ हो जाए, सूटां में कितना मुंह और फुड़वा के आवांगे हम। बेटा, सूटां में सारे काम हो जाए हैं, ठीक सै, या बात ना बोलो थमी। और नू बता, तुम पैंट पहर के जाओ हो, उड़े घणी एक्सरसाइज हो है। ठीक है बाबू, कोई बात ना, थम म्हारी भलाई सोचण में हो, और अगर थारे दिमाग में या बात आई है तो इसका मतलब या बात किते न किते सही है, जब तो थमने कही है, और हम मानां भी गे इस बात ने, मैं ना पहरूँ आगे तै पैंट शर्ट। बस, होई ना बात समझदारी की। मेरी बेटी बहुत स्याणी है। बेटी, तू तो मान जा है, लेकिन वा दिव्या कोन माने। बाबू, उसका स्वभाव ही इसा है, छोड़ो। और हाँ, मन्ने तो आप तै और भी जरूरी बात करनी थी। मैं नू कहूँ थी बाबू, इब नू ग्राउंड में प्रैक्टिस करे काम कोन चालेगा, अकेडमी भी ज्वाइन करनी पड़ेगी। किमे ढंग का खाण पीण का भी, ड्राई फ्रूट भी, और दूध भी बंधवा दो न्यारा। इब घणे टाइम की बात कोनी बाबू, बस 6-7 महीने की बात रह रही है। इब तैयारी तो करूँ उस हिसाब तै। नू तो मेरे बराबर ग्राउंड में बेरा कै हजार बालक भाजे हैं, सारे थोड़ी नौकरी लाग जाएंगे। बेटी, मैं तेरी सारी बात समझूँ हूँ, और तू कहना चाहो ना, मैं समझ गया, लेकिन क्या करूँ? इब नू बता, एक भी पिलसण तो होती है 1000 रुपये, इब मैं तो खर्चा। बाबू, घर का खर्चा तो भाई और कमाण लाग रहे दोनों, और उठा लेंगे वे, आप पे कह दो। बेटी, दिखे दिखे तेरे भाई, नू बता दे, कदे कहे के अक चाचा तन्ने किमे चाहिए है? बाबू, आज विक्की भाई ने तो ना पक्ष लिया म्हारा ताई आगे, तू विक्की भाई तै बात करके देख ले। ठीक है बेटा, नू बता कितने चाहिए? बाबू, एडमिशन में लागेंगे अकेडमी में कम से कम 30-35 हजार रुपये तो, और ऊपर तै खाणा पीणा कई चीज हो जा है। कोई बात कोनी, तू टेंशन ना ले, कोनी मेरे धोरै, एक दिन मेरी बेटी खातर मैं करूँगा रुपये, ठीक सै ना? ठीक सै बाबू। बस बेटी, एक ए बात कहूँगा दोनों भाणां ने, तेरे बाप की जो इज्जत सै ना, जो पगड़ी का मान है, न्यू राख मेरी बेटी। बाबू, किसी बात करो, थमने लागे है हम कोई गलत रास्ते चालांगी, कोई उल्टा काम करांगी, जिसकी वजह से थमने नीचा देखना पड़े कदे? मन्ने विश्वास है, लेकिन तेरी ताई किमे कहे ना बेटा, बस कोनी बस की बात रहंदी मेरे। बाबू, कोई बात ना, ताई की आदत होगी और हमने भी आदत होगी है सुनन की। इब कोन्या फर्क पड़ता, शुरू शुरू में फर्क पड़ा करता। शुरू शुरू में सोचा करते, म्हारी माँ जिंदा हो और क्यों ये दिन देखने पड़े, कम से कम न्यारे टूक होके खा ल्यां। अरे वा बात भी तो ना रही। सही कहे, बेटी की माँ होया करे। फिर बेटी टेंशन ना ले तू, तेरा बाप जीवै, मैं थमने कोई कमी कोनी छोड़ूं किसी चीज की। बाबू, बस थमने देख देख के हौसला आ जाए मेरे भीतर में। ठीक सै, तू फुल तैयारी राख, मैं तेरे गेली हूँ, ठीक सै ना? ठीक सै बाबू। तन्ने कोई जरूरत पड़े, मन्ने बता, जी मैं अपने हाड़ बेच के ल्याऊँ तो लेके दूंगा। ठीक है बाबू। ठीक है बेटा, एक काम कर, भूख लाग, रोटी ला दे। जाओ। ठीक है बेटा। चाह बनाओ थी पर दिव्या, पहले चाह पी लेंदे। चाह कोनी पियो, रोटी का टाइम हो रहा। कित जाके आए हो? मन्ने वो दुकान करी है सब्जी बेचने की, उस पर जाके आया था यार। ऑफिस में तन्ने बेरा यार, ऑफिस में जा रहा था यार, मजे ले जाए। क्या तो पूछो, जल्दी आ गए आप आज। फिर आ नहीं सकता, घर है मेरा। हाँ, आ सको हो। बस तो फिर। सुनो, मन्ने एक बात करनी है। कर ले, दो कर ले, तो तेरे धोरे बैठा हूँ भाई, पाँच कर ले। मैं न्यू कहूँ, ये छोरी खामखा का पैसा खराब करने लाग रही हैं, तैयारी के नाम पे किम्मे कोन करें, ले हैं और तड़के ने चल जाएंगी, बस काम धाम ना करना पड़े जाते, ठीक है? मन्ने एक चीज बता तू। के है? तेरे में माँ बड़गी के? माँ कोनी बड़ी मेरे में। तो फिर यार, कम तै कम आदमी घर ना हो रहा, पानी की पूछ ले, चाय की पूछ ले, रोटियां की पूछ ले ना, ले हैं घूम फिर के छोरी आप आ जाए सारे। अरे ठीक सै, वो तो मैं सारी चीज ला दूंगी, क्यों टेंशन लेने लग रहे हो आप? मैं जो कहूँ हूँ वो सुनो। आपने तैयारी करी, पैसा खराब भी करया, सारी चीज करी, फिटनेस भी थी, सारी चीज थी ना, आप लागे नहीं लागे ना? ये तो छोरी हैं, आप तो फिर भी छोरे थे, हैं? किस तरह लग जाएंगी ये? अरे तो के बात होगी फिर यार, सब टाइम टाइम की बात है। मेरी किस्मत में कोन थी नौकरी, के बेरा भगवान इनकी सुन ले और लाग जाए यार, सारी आंगली बराबर थोड़ी होया करे। ये लागी, पैसा खराब करेंगे और किम्मे कोन करें। चल तू मन्ने एक बात बता, दुनिया में कितनी छोरी है? घणी है। दुनिया भर की है ना? हाँ। के सारी फौज में लागी? बोल। ना। सारी डॉक्टर बन गई? ना। सारी इंजीनियर बन गई? अरे कोनी बनी। फिर? तो फिर वे पैसे खराब करती कोनी हांडे, ना काम ते बचती हांडे। ना तो कोई काम ते बचता, ना कोई पैसे खराब करता घूमता, ना किसी ने शौक। सब ने बेरा है किसका भाई के करे, किसका बाबू के करे, किसकी ताई के करे है। ठीक है, सब ने घर दिखा है। ज्यादा दिमाग तो लड़ाओ ना, अरे घर की सरपंच बने ना। ठीक है, हम बैठे हैं इबे, मरे कोनी। सरपंच ना बनती मैं। एक बात बताओ, फार्म भरण में पैसे लागे हैं। अबे मैडम जी बेरा के बोली, मैं प्रोटीन पीऊंगी, प्रोटीन ला दियो मेरे खातर। कड़े ते लाऊंगी, 4-5 हजार का आवे है वो। तो फिर के हो गया, बालक से ल्या दूंगा, कमान लाग रहा हूँ, उसका बाप कमान लाग रहा है। इन्हें खातर कमावे है के फिर? हैं? लुगाई, इतना चुप रहेगी तो फायदा में रहेगी, या तो सुधर जा, या मैं सुधार दूंगा, तन्ने बता दिए। ठीक सै। ठीक सै। अरे नू कौन देखे? लाऊं मैं। कम से कम नू देख ले, तेरी ननद सै, उनके बारे में तन्ने अच्छा सोचना चाहिए। सगी कोनी मेरी, सगी होती तो शायद सोच भी लेती। सगी कोनी, आज तो कह दिया या बात, आज के बाद ना बोल दिए, मैं भूल जाऊं तू सगी सै मेरी। ठीक सै, रोटी घाल के लाऊं मैं। रोटी घाल के लाऊं सूं। शर्म कोनी आ थोड़ी बहुत है। जबान चलवा लो कितनी है इन पे, चपर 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 चपर। ले है राशन पानी लेके छोरी आगे पड़ी रहे। आए, ए छोरियो, प्रिया ए। सुना कोनी है दिव्या? के बात होगी माँ? वो छोरी कड़े है? मन्ने के बेरा? उरे कोनी है। बोला कोनी? घूमण खातर जा रही है तड़के पहले, बेरा कोनी आपने? घूमण खातर के करोल बाग में जा रही है? बता के जाया करें कदे वे दोनों। तो थम के करो थी घरां? हमने किमे समझे तो कोनी वे। क्यों? थम घर में को रहंदी? तो रहन इस घर की कोनी थम? या बात तो हमने बेरा है माँ, हम इस घर के हैं, लेकिन वे तो कोन समझदे ना, वे तो अपनी मनमर्जी चलावे हैं। थारा मुंह में जबान कोनी, अर ना थारा हाथां के तो मेहंदी लाग रही सै, ना थम उनका मार सकदी, ना थम उन्हें कह सकदी। खाओ, खाण खातर मुंह खोल्या करो बस। कहण में तो किमे कसर कोन छोड़े, पर असर तो कोनी हो उनके, बेशरम हो रही हैं कती। मन्ने तो बता सको तम है। तो थम नहीं थे उरे, हम कड़ ते बतांदे, फोन लेके जा कोन रहे थम। कै दिन हो गए जांदिया ने? हो गया होगा डेढ़ एक महीना सारा। आपसरी में ना देखो, मेरे कानी देखो, न्यू बताओ, कै दिन हो गए जांदिया ने, कित जावे न्यू बेरा सै तमने? डेढ़ महीना हो गया, अर न्यू कह हम तो ग्राउंड में जाके आवे हैं, हमने नहीं बेरा क्या करे उड़े जाके। अच्छा, ग्राउंड में जावे हैं, उड़े छोरे घूमदे फिरे, उड़े वह करे, वह मेहनत मानत करया करे, उड़े जा हैं। तो ऐसी टाइम पास करती हांडे हैं, सच्ची बात या सै। तने बेरा है कॉलेज में। जाओ, अपना काम लाग जाओ कॉलेज में। तन्ने तो बेरा ही है माँ उनका अच्छी तरीके तै। जद कॉलेज में जाया करदी ना, जद भी 10 छोरे उरे के चक्कर काट्या करदे। माटी उछाल के छोड़ देगी इस घर की। उछाल ली बतेरी, इब ना उछालण दूं। अपना काम कर लो तुम, मैं आप संभाल लूंगी। ठीक सै माँ। ठीक सै, चल। तू चाय बना दे। बनाऊं। और तू पाणी घाल दे बेबे। घालूं हूँ माँ। आज तो लेट हो गए कसूती प्रिया। यार, एक बात बता तू, ग्राउंड में कितने छोरे थे, इब उनके बीच में थोड़ी एक्सरसाइज हो है। पहले उनके जाण की बाट देखो, और आज जे रुक गए वे इतनी वारी तक, ना बखत चले जाया करें। नू बेरा हो तो घर ते ही लेट चलना आप ही। या सोच भी तेरी है कि वे छोरे हो और एक्सरसाइज कोनी कर सकते ना, इसी कोई बात कोनी है। दिव्या। यार नू बता, तड़का नै अपणे नौकरी पे लागणा है, उड़े के ऑफिसर में छोरे नहीं पावेंगे? ओहो, वे सब बाहर के रहे हैं, अलग अलग एरिया के रहे हैं। ये सारे गाम के थे, गाम के गाम, उड़ां नै जाणा कोनी तू, 70 बात बना दे हैं। काल नै घर तक कोई उलाहना लेके आ गया ना, घर तै बाहर लिकड़ना बंद हो जाएगा। थोड़ा बहुत अपन संभल के चलना पड़ेगा, समझ इस बात ना। बाबू अपनी गैल है और इन कुत्तां के पल्ले नहीं लागना। बाबू तो गैल है पर मार आई रे सै? हाँ, मार आई, के चक्कर है? चक्कर? चक्कर तो किम्मे कोनी, बस मैं तन्ने पूछूं था, रेस मार आई के? हम चाहे किम्मे करां, तन्ने के मतलब? जरूरी कोनी समझते तन्ने बतावां। ए, वो आराम ते तो बूझण लाग रहा है, तू नू क्यां तै बोले है? ये तो क्यों बूझे है? यो कौन सा अपना चाचा का छोरा है? तो भी गाम का तो है। फिर वे उल्टी बात, इब्बे के बात हो रही थी? फिर मैंने कुछ गलत थोड़ी ना कही है। चल छोड़ सारी बात। इसका दिमाग ऐसा है, कोई बात ना। प्रिया, वे तन्ने आर्मी वाले फार्म भर दिए? ना, इब्बे तो ना भरे हैं। फिर उनकी डेट लिकड़ जाए, जल्दी भर ले। देख इब, बता, काम की बात करण आया होगा। तो हमने के बेरा कोनी, पढ़ी लिखी हम भी, हमने बेरा फार्म निकल रहे हैं? फिर इस बात, थारा घर ने फार्म बणे हैं, म्हारे घर ने दे के जाएगा फार्म? ये तो चला जा। अब इन्हें इस बात का थोड़ी बेरा था, डेट लिकड़ जाएगी इब्बे उनकी। कब की है डेट, मन्ने किमे जाके फोन में चेक कर ली, डेट पता चल जाएगी, ठीक सै? और ना तो सीएससी पे चाल पड़ी सांझ ने, भर आओगे फार्म। एक बात बता, ग्राउंड में यो किमे मदद करे, जब तो तू किमे ना कहती, जब तो तू इस तै राजी राजी पूछ ले, हाँ, क्यूकर एक्सरसाइज करनी है, के है, के नहीं। ठीक सै। इब तेरा बड़ा छोह आ गया, गाल में बोल गया तो। खड़ा, हाँ, बात या है, ठीक सै। तो भी अगला नू देख के बतावै था, उसने भी बेचारे ने चिंता है। अब देख, गांव की छोरी इतनी तैयारी करण लाग रही है, सरकारी नौकरी के सपने देख रही है, तो काल ने ये पीछे ना रह जा, या भी बेइज्जती होगी। चिंता किसे ने कोनी होंदी, सब स्वाद ले और अपने पॉइंट बनावे हैं और अच्छा, मतलब इन्ने नू बूझ ली कि कद लिकड़ेंगे फार्म, डेट लिकड़ जाएगी, भरे कि ना भरे, तो उसमें इसने नू नहीं बूझी, या बात बाद में बूझी, पहले को रेस मार आई, के बात, आँख फूट रही थी, उड़े ना था ग्राउंड में पा। तू देवी, तेरे तै कोई ना जीत सकता। फालतू में बोले ये छोरा। दिव्या, ए प्रिया। ओ काका, या री दिव्या। भाभी, क्या हो गया? छोरी बस की ना रही, तो पीले हाथ कर दे, ठीक रहेगा। एक बात बता, किमे बतावै भी गी, अक ये बात ने घुमावै गोल गोल? मैं गोल गोल घुमाऊं हूँ, तेरी औलाद तेरे बस की है कोनी, अक हिंदी में समझाऊं? तो क्यां तै कोनी बस की? तड़के लिकड़े सै पहर के पैंट, और 1.5 महीना हो गया मेरे ते तन्ने बहुआं ने आज बताई सै। के बताई? अच्छा, गलत चल रहे हैं। और भली रह रही है वे। भाभी, उनका माँ कोनी, ताई है तू, ठीक सै? जो किमे हो ना तो दाब्या करे, और तू बिना ही उड़ावै है। ओ पकड़धारी, मन्ने तो दाबण की कोशिश बतेरी करी, पर रोज लुगाड़ियां में बैठेगी तो कोई ना दाबे, और छोरी गाभरू हो ना तो घर ने बाद बेरा पटे। इतना तो लोग के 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 कर दे हैं। भाभी, बड्डी है, बड्डी बन के रह, शर्म ना खुलवा मेरी। आकड़न की जरूरत कोन्या, ना डंडा दिखे। तो क्या, किस तरह जीवा लंगोटिया बैठे हैं? सही कहूँ सूं। हाँ, सही। लगी ना चुटकी? लगेगी, जाम राखी है मन्ने। हाँ, तो अपनी छोरियां ने बस में राख। तो मैं आप कर लूंगा, मेरे घर मत ना झांक, ठीक सै? तेरे घर में मैं झांकूं? झांकण लाग रही रे। अब अपनी बहू ने देख। कोई बात नहीं, मेरी बहू मेरे बस में सै। हाँ, बहू तेरे बस में है। आज तो कह दी मेरी छोरी के बारे में, आइंदा कदे ना कह दिए। आंख्यां तै परा हो जा। क्यों? नू ना सोचिए। क्या कर देगी? नू ना सोचिए, रांड लुगाई तै डर जाएगी। मेरी बात सुन ले, बाप सूं उनका, कोई कसर कोनी छोड़ूं, ठीक है? बोल होगा मन्ने, बाप सै तो। तू लेगी बोल हमने। आड़े टुकड़े खाओ सो, और मेरे कहे में चालना पड़ेगा, और नहीं तो बाहर धर ले ढोबरे, बेच सकता है। टुकड़े मैं कमाऊं सूं। मेरे सामी बोलने की जरूरत ना है। मेरी बेटी पो के दे है। अच्छा? हाँ। आ तो खा लिया चूरमा तेरी बेटियां का पोयोड़ा। शर्म कोनी आवे, अपनी उम्र कोनी देखदी। अरे घर की छोरी नू को बोल्या करे के? के करे है? के करूँ थी, रसोई साफ करूँ हूँ, देख क्यूकर फैली पड़ी है। तू क्यों साफ करे है? उसने बुला ना प्रिया ने। अब तक आई भी है वे? आ ली, देख ली मन्ने, उसने बुला, हांड के आई है बेशरम। ये कोनी करें काम, माँ पहले ही छोह में हो रही है, इनका गुस्सा सारा म्हारे पर तार देगी। ये नहीं करेंगी तो के हम काम करेंगे? नू बता ना। खावें ये अड़े हैं और काम करें हम, क्यों? तो तू कह के देख ले, तेरी मान दे हो तो। बेशरम होई पड़ी है नकटी। वो तो इनके लक्षणां ते दिखण लाग रहा है, भाजेंगे ये किसे ना किसे दिन। जीजी, इतना भी बेशरम नहीं होणा चाहिए किसे इंसान ने, जितने ये होण लाग रहे हैं। एक बात बता, अपने घर का काम निपटा के वहां तब तो चाहे कित्ते को खांदी फिरे, हमने के मतलब? तू टेंशन मत ना लेवे, माँ ते कह के इनका इलाज बंधवाना पड़ेगा और तन्ने किसे काम के हाथ लगाण की कोई जरूरत कोनी। ये काम करेंगी, अड़े ये रहवे हैं म्हारे घर में, हम इनके घर में कोनी रहंदे। माँ ते कहण की जरूरत सै, तेरा हाथ कोनी, पकड़ के चोटी और मार दे के गेट में। कोई ना, टेंशन मत ना लेवे, यो ही काम करना पड़ेगा मन्ने। और नहीं तो क्या, न्यू काबू में कोनी आवे ये। और देखिए, एक दिन ये तो घर की महारानी और हम नौकरानी बनकर रह जांगे। ना, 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 इसा तो मैं कद्दे भी कोनी होण दूं। चल, देखांगे के करण लाग रही है महारानी। चल। हाँ, देख, जाते दूध पीऊंगा ना, भूख लग गई आज बहुत। क्या हो गया ताई? हाँ। कोड बर गई थी तू? के न्यारी पंचायत करनी पड़ेगी तेरी? मन्ने भूख लाग रही है, मैं किमे खा उरे ना, मैं देऊंगी चूरमा चूर के, तेरे बाबू ने परांठे पो राखे सै। क्यों, भाभी कड़े गई जो बाबू ने बनाए? नौकर लाग रही भाभी तेरी। ओ डोडोरी थम बैठका सी, बैठका सी। तड़के पहर के खुखनी अर लिकड़ी तम, घर का काम कोनी करा जा थारे पे? बड़ी माँ, भाग दौड़ तो सवेरे सवेरे करी जा, फिर घाम हो जा है, घाम में एक्सरसाइज होती कोन्या। सवेरे सवेरे क्यों भाजो? थारा बरगी तो रात ने भाज्या करे। के बात, घर में जींदा रहे हैं? एक रपटा लागे तेरा सबर ना आया। तो बिना थप्पड़ भी बात कर सके ताई? इसे चुप हो जा ना। मन्ने न्यू बताओ, के करण गई थी तम? बताइए। कुछ के बतलाओगी माँ? ताई, मैंने बता तो दिया, हम एक्सरसाइज करण गए थे। क्या खातर? के कलेक्टर लागेगी? ताई, तमने बेरा, मेरा सपना है फौज में लागण का, और पढ़ाई में भी होशियार हूँ, न्यू भी कोन्या। फिर मेरा सपना बेरा के है? बताऊं के सपना के है? बता दे माँ, बेरा पाट हमने टेम ते पहला करके पीले हाथ अगला घर घाल दे, तो अगला का किसी का बसा लोगी? तो म्हारा काला मुंह कोनी करोगी। देख। अरे देख ना, तड़के गई थी, काम का हाथ को लगाओ नहीं, पैर पैर ये दुख ले। या देख, पटवारण बन रही, गल में लत्ता कोनी नी, सिर उघाड़े। इसका तो ये ठीक तो लग गई है, देखिए, दिखे कितने। माँ, थोड़ी शांत हो जा। एक तो 24 घंटे छोरी के सिर पर ना चढ़ी रहा कर। सिर पे मैं कोनी बैठी इनके, ये बैठी है म्हारे सिर पे, और कद पड़ेगी बेरा कोनी। कोई बात कोनी माँ, बालक सै, जाओ तुम भीतर। हाँ जाओ, जाओ, तड़के वो तेरा बाप आकड़ रहा था, वो पो रहा है, जलेबी कर रहा है। चली जान छोरी, देख किस तरह देखण लाग रही है। देखे, एक और पाऊंगी खींच के ने, बच जाकर मेरे हाथ तलत है। तीन चाल देखिए इनकी। थोड़ा बहुत सोच लिया कर। के सोचूं? पड़ोसी सुणे हैं, लिकड़ो में जद दिन को है, तेरी माँ के हो यार है? अरे तड़के गेट खुला पाओगा, कुआं कुआं न्यू कहेंगे ना, थारी छोरी हमने जांदी देखी, जब पड़ोसी कोन देखेंगे। तो माँ शुभ शुभ बोल लेने, के बोलण लाग रही है? इनके चलत्तर दिखे हैं मने। चलत्तर कोनी, आजकल का टाइम अलग सै। आजकल का टाइम कोनी, बेटी ना ले जाम दे, बहू ना ले आन दे, बहू चुसके जाओ दिखाने। माँ, इब इनके धोरै टाइम सै, तैयारी करे कर लेने दे, के बेरा भगवान सुणे ले इनकी, निकाल ले इनके हाथ पीले करे, बाद उठे कौन सुनेगा इनकी? क्या की तैयारी करे है? तने बेरा कोनी माँ? मैं तने पूछूं क्या की तैयारी करे, तू गेले जाओगे इनके? ये टिंगरियां का मैं ओड़ा भाजे, ये तने बेरा, ये टिंगरियां का मैं भाजे, गल में लत्ता कोनी इनके, अदब अदब हो सै, समंदर नहीं सरा कभी होगा, खुले शब्दां में समझाऊं। माँ, रोज की रोज कलह करने तो कुछ कोनी होवे। समझा ली, बता दी तने, बात खत्म। इब डेली आऊंगी, डेली जाऊंगी, फिर टोकेगी, फिर ये लक्षण, के फायदा इसमें? भाई, मन्ने तो ये चलत्तर ना तो मेरे बाप का करे, और ना मेरे बहू भाग आली यारी है, ना इनने करे कदे। और झुंझल इसी आवे है, अगर इसका बाप के गुदड़े बाहर मारूं बगा के, आप साम लेगा। वैसे ये ब्याह कमी रह रही है, न्यू और थुकवा दियो फिर। और माथा पर कालख पुतवा ल्यूं के? किम्मे कोनी पुता माँ, कुछ भी कोनी होवे, सोच समझ के बोल्या कर, के बोले। समझ में कोनी आवे। इब की चाल पड़ी, रुक जा। ए भाभी, देखिए, मैं मार थी गई टे। फिर मेरा आगे आना जरूरी है? आगे भाई, मैं तो कोई काम आया था। मेरे तो के काम है? के बात, घर में कोनी आप ही? ना, ना। आड़े नै देख भाभी, मैं मानू हूँ। मैंने सुना है। तो सुना है तो आड़े नै भी आँख मिला ले। क्यों? के बात? लागे मेरा आँख मिलाण ने? देवर लागू मैं तेरा भाभी। ना, ना, तू तो बहुत बड़ा आदमी है, तेरे तो दो छोरी अफसर लागेगी। गरीब तो हमें रह गए, हमें हाथ जोड़ लेंगे, महाराज हमने माफ कर दे। भाभी, अफसर लाग के लाग, कर्मा का हो सब किमे, के बेरा लाग भी जा। अफसरां ने लेके बात जरूर जाएगी। ठीक सै भाभी, मतलब तन्नै ये बोलना है ना, मैंने कौन मैं काम हो वो बोल। काम तो न्यू ए था भाभी, उस दिन गलती होगी मेरे ते, मैं सही बोल पड़ा तेरे। तू घर की बड्डी है, घर ने संभाला है। उस दिन थोड़ा दिमाग खराब हो रहा था, बाहर तो आया था, वही गलती। इब के ड्यूटी पर तो आया है, इब भी बाहर तो आया है। भाभी, आदमी का दिमाग हमेशा एक सा कोनी रहंदा। तू छोरे ने उल्टी बोल पड़ी, मेरा बड़ा गुस्सा उठ गया, पर कोई बात कोनी थी। उल्टी तो मैं तन्ने भी बोलूँ हूँ, ठा ले ईंट, खोल दे खोपरा मेरा। दोनों काम सै, ईंट भी सै अर मैं भी सूं, मौका पड़या कोई कोनी छुड़ानिया। भाभी, तू मेरी माँ बरगी है, किसी बात करे मैं तो ईंट मारूंगा। माँ वाली इज्जत तो कोनी करे मेरी। तो भाभी, कह दी गलती होगी, एक खून तो भगवान ही माफ कर दिया करे। हाँ तो मार दे, रांद बढ़ेगी, मेरे छोरे आपे माफ कर देंगे तने। ठीक सै, मैं न्यू कहूँ था, तेरी छोरी किम्मी कह और किम्मी ना कह, मैं किम्मी कोनी कहूँ आगे। मेरी छोरी है ना, तो मैं रखूं उसे हिसाब तै रहना पड़ेगा, नहीं तो बेशक अपने गुदड़े न्यारे धर ले, मेरे सीर में रहोगा तो जुकर मैं कहूंगी न्यूए चलना पड़ेगा। अपना सोच ले, मेरा तेरे ऊपर कोई दाब कोनी, बरोबर का घुस्सा है तू मेरा। न्यारे घर न्यारे बारणे, के बात होगी, दुरानी मरगी तो रोटी पोण ने छोरी सै। भाभी, हम कित्ते कोनी जावां थारे ते न्यारे, नू बता दे, इब उम्र बीत गई, इब न्यारे कित जावां थे। हाँ, अपना एक परिवार है। और भाभी नू कहा करे, बंधी बुहारी अच्छी होया करे। बेरा मने, मेरा पेंडा कोनी छोड़ो, तम छाती फूकोगे। हाँ, सुना भाभी मने, पेंडा तो कोनी छोड़ा। नू बता, आज मैं इन छोरियां लेके जाऊंगा, आज तू बैठी है, पूरा सहारा है, काल न कोई बड़ेगा, तू टोकेगी। मैं तो कह दूं तो तेरी छोरियां का तेल के छिट्टे लागे हैं। ले भाई, एक बात वाए पकड़ रही है, इब छोड़ेगी कोनी छोड़े, नू बता। छोड़ना यो है, उन छोरियां खातर रिश्ता देखे अर अपना इन्हें लपेट दे बस। भाभी, एक काम कर ले, दिव्या बड़ी है, उसका कर देंगे, लेकिन प्रिया थोड़ी। तो आड़े घरां बैठे रिश्ते आओगे के? किते जुत्ती तुड़ाई होगी ना, जिधर रिश्ते मिलेंगे। अक किसे दारू पीड़ा के बेवड़ा के ब्याह देगा इसने? भाभी, नू किसका ब्याह दिया? किते देखांगे भाळांगे, तेरी निगाह में हो तो तू बता दे। ठीक सै, फिर सोच विचार करांगे। पहले उन छोरियां तै न्यू कह दे, अक तेरी ताई का कह्या मानोगी कि ना मानोगी, उन तै तो सलाह ले ले। एक तो वा सिर में बुड़के भरे सै। भाभी, समझा दी और समझा दूंगा, तेरे कहे तै कदे बाहर कोनी जाऊं। ठीक सै, भी ये टोरड़े बगा दूं। तू जा, मैं कर आऊंगा। चल। ये सारी ओड़ तै ईंट खिंड रही है, सारी इकट्ठी करके ठीक है, मैं सारी आड़े का कमरा घालांगे। सारी कर दूंगा भाभी, ठीक सै। किम्मे भी टेम पे कोनी पाऊँ, मन्ने तो मैं कित्ते धर दूँ अपना सामान, बेरा नी मेरे सामान का कौन दुश्मन है। प्रिया, ए प्रिया। हाँ। प्रिया बैठ, तन्ने एक बढ़िया खुशखबरी दूँ। बता। ज्योति ने जो अपनी साथ जाया करती, सिलेक्शन हो गया उसका आर्मी में। भगवान, ये तो बहुत बढ़िया बात बताई तने। बहुत बढ़िया बात है। मैं तो वो मिठाई बांट रही थी ना, मिठाई भी खा के आई हूँ। और बेरा है, तू भी तावली लागेगी, फिर ढेर सारी मिठाई बांटूंगी मैं पूरा गांव में। वा मेरे तै भी कह थी जिस टाइम उसने फार्म भरे कि तू भी भर दे, पर मेरी तैयारी ना थी उस टाइम पे। हाँ, सोच अगर मैं भी भर देती उसके साथ फार्म, तो आज मैं भी नौकरी लाग जाती। बिना तैयारी किम्मे ना होया करे। इब तैयारी तेरी किस्मत पूरी है। भी साथ दिया करे, समझ गए? एकली पढ़ाई ये सब कुछ ना होती। किस्मत भी जब साथ देवेगी जब खुद काम करांगे। एक मिनट, आज तने फिर पहर ली ये लोवर टी शर्ट? तू मन्ने ही देख ले, कम से कम भाग दौड़ मन्ने करनी हो, मैं ये सूट पहर के खड़ी होगी। मेरी बात सुन, बाबू ने सिर्फ इसे बात का दिक्कत है, और बाबू ने एक के बात धरी है, अक बेटी ये लोवर टी शर्ट छोड़ के सूट सलवार पहनने लग जाओ। या बात तो मान ले कम से कम बाबू की। इतनी बढ़िया खुशखबरी बताई थी, पर तने अरे तो उस बात पे तो मैं होली राजी, बस। कौन सी वा मन्ने तनख्वाह गिणवा के जागे जो ही मैं उसे बात में राजी होई रू, खुश होई रू। खुशी होवे, अपना साथ का बंदा लग रहा, जो लगे कल अपना नंबर आओगा। और रही बात इन कपड़े की, मैंने बाबू तै साफ साफ कह दी, मैं ये ही पहरूंगी, मन्ने लागे नी सूटां में गर्मी। दिव्या, तू नू चाहवे के अक अपने बाबू तै कदे कोई कुछ कहे, कदे कोई कुछ कहे, और सिर्फ इसे बात पे अक तेरी छोरी पैंट शर्ट पहरे है, के जरूरी है पहननी? दो चार दिन दिक्कत होगी, फिर नॉर्मल हो जाओगी एकदम। चिंता ना करे, बाबू तै इसे बारे में बात करी थी। मेरे तै एक बात कही है, तेरी ताई का आगे उल्टा जवाब नहीं देना। और रही बात लत्ते कपड़े की, बेटा तेरा जी करे जो पहर ले। यार बाबू ने कह दी, तू क्यों माँ बने मेरी? बाबू तेरे ते इसलिए ना कहता क्योंकि बाबू ने बेरा तेरे स्वभाव का, जिद्दी है तू एक नंबर की। अर्चना, थाली ले आइए, जोत बत्ती लगाऊंगी इनके सामने। घर का काम कोई और करेगा, अक थारे बाप ने बोल दूं? फिर तो मैं आड़े के बेर बेचण आ रही हूँ? जबान ज्यादा ही निकड़ गई मुझे लगे। हराम का मिल रहा खाण ने। क्यों, मेरा बाप ना कमाता? ना, कोई बात ना फिर, अगर हम हराम का खा रहे हैं तो थम कौन सी कुंडी गेर के आओ हो? थम भी आड़े पड़ी पड़ी खाओ। अच्छा, घर का काम तू करे है, हैं? ले है और आड़े पंचायत करण बैठ जाओ हो थम, किमे काम धाम कोनी आवे थमने? घर का काम करके कोई एहसान कोन करो म्हारे पे, यो थारा फर्ज है जो थम निभाण लाग रहे हो। तो सारा काम करण का ठेका हमने ले रख्या है के? दिव्या करण तो लाग रही थारी मदद काम में। के करण लाग रही है यार? इसका और लंबी जुबान लग रही है, के करे है तू? बस पैरा ओढ़ा निकल ले है। रहने दे भाभी, जुबान तो तेरे हो रही है, बराबर का काम करवाण लाग रही इस घर में, मोल ना ले हम। तड़की तक के कर दिया तन्ने? नहा धो के सिंगर के बैठ गई तू मंजे पे चढ़ के। झाड़ू पोछा किसने करे था? आधी रोटी बनवाई भाभी गैल, बोलती क्यों ना भाभी तू? रोटी सेकी सेकी थी, मैं कद नाटू हूँ। और झाड़ू पोछा किसा करया है, देखिए एक बार। अच्छा। करया ना करया, बराबर कर रखा है। किमे म्हारे पे करवाओ के भाभी थम? सब किमे के कर दिया? तो ना इनकी बिठाएगा मंदिर में, धोक मारेंगे फिर। और के करवाओगे थारे पे हम? थारे भाभी बस की कोन्या। और जे धोक मारण का इतना शौक है तो राम का आगे मार लो, जो पाप कर रखे वे धुप जा थोड़े बहुत। हमने कोई पाप कोनी कर रखे, तम देखो तम के करण लाग रही हो। कितना बोलने लाग रही है। किमे ना बोलते, जब थाने हमारी पूजा करने का इतना ही शौक है ना, 6 महीना बाद मेरी बेबे का रिजल्ट आओगा, अरे लाग जाओगी, सिलेक्शन हो जाओगा। देखेंगे फिर तो खूब पूजा करिए दोनों जने। किमे कोन लागे, कद्दे भी कोन लागे, पहले बताऊं हूँ मैं तन्ने। निरा दिमाग में गोबर भरा है भाभी, शकल ढंग की कोन्या, कम से कम बात तो अच्छी कर लिया करो। सुन लिए इसके लेक्चर, यह है परियों की औलाद। हमने देख के जले है तू, और कुछ कोनी। ओहो बिजली, तेरे ती पतंगे लागे मेरे। ठीक, ठीक है। ताई! हैं? सामी बोले, और तू खड़ी खड़ी सुने है, और मन्ने न्यू कहे, ताई! के बोले यार? भाभी लागे यार, बड्डी है इसते। बोलण का लखण कोनी। इनका इतनी समझ होंदी तो फिर बातें के थी? बेशरम हो रही है दोनों की दोनों। चलो, अरे क्या उधर चांस जोड़ रही है तुम? निकले उन्हें। इन्हें हराम का खाण की आदत पड़ रही है। खड़ी हो ले। ताई, उसको लागी, देख तो लो कम से कम। न्यू भी ना देखते थम तो, उनकी गलती ना दिखती थमने। ए जाई ना, ना और पड़ेंगे। मन्ने तो नू लागे है उसका गूठा टूट गया और आज घर में कलेश होगा। चाचा नहीं बख्शा किसे ने। किमे कोनी होंदा, अपनी माँ कम सै किसे तै? अरे इतनी कितना गोली लागी उसके, हल्की फुल्की मोच आई है। फिर भी यार, गूठा तो टूटे गया ना। तो फिर तन्ने ज्यादा तरस आ रहा है, जा चली जा उनके धोरे बैठ जा जाके, मेरे धोरे क्यां तै बैठी है? तरस वाली कोई बात कोनी, बस चोट लागी जा ते कहूँ हूँ मैं। ये तो चोट चोट लागी है, मैं तो नू चाहूँ मर जाए दोनों की दोनों जनी। इनका तो कोई टक्कर भी कोनी मार के जांदा, ये गलियां में कूदती फिरे। यह बात अगर तेरे जेठ ने सुन ली होती ना तो घर में कलेश कर देता। उसका तो तन्ने बेरा है ना, जान बाड़ दे इन दोनों वहां पे। आहो, इसा ही जेठ हो रहा है, के मिल रहा है इन पै तै, और के कर देगी ये? के बताऊं यार मैं तो। असल में तू चज की कोनी, तेरे पर तेरा खसम काबू में कोनी होंदा। मेरे आला बोल के दिखा दे ना। तो के चावे है फिर, उससे भी लड़ाई करूं? जरूरी कोनी कि हर बात लड़ाई ते ही सॉल्व होवे, तू प्यार ते भी समझा सके है। ए जीजी, वो ना मानता किसी की भी। प्यार ते मन्ने समझा लिया, लड़ झगड़ के मन्ने समझा लिया, उसके ना आवे समझ में। तेरे पर समझाना कोनी आंदा। अनी लुगाई चावे ना, आदमी ने नू राखा मुट्ठी में। बेरा नी के कर का मानेगी, कोई बात नहीं, बस हम तो नू चावे है, ये इस घर ते निकल जा, किस तरह भी दफा हो जा अड़े ते, खामखा छाती पे कलेश बना धरया है। वो तो ठीक है, पर मन्ने टेंशन हो रही है। इब क्यां की टेंशन होगी? अरे चाचा की नहीं, तेरे जेठ की हो रही है। किमे कोनी करता जेठ, ठीक? अरे इतना बड़ा लैंडलॉर्ड कोनी वो, अक आके और धरती ठावेगा। भड़क ना लेवे। और माँ अपने आप संभाल लेगी, माँ पै तो लागी है चोट, तेरे पै तो थोड़ी लागी है। हम तो प्यार तै समझाण गए थे, घर का काम कर ले। हाँ, या बात तो तू सही कहा, मैं तो खामखा डर रही थी, चोट मन्ने थोड़ी मारी है, वो तो माँ ते लगी है। बादाम मंगा ले थोड़े से। अच्छा ठीक है, चाय बना दे, मेरे सर में दर्द हो रहा है। हाँ, बस। बना दे। बना दे, लाऊं हूँ बना के। बना दे। मैं तो सच्ची डर गई थी। चीनी थोड़ी कम गेरी है। मेरी तो सही में तबीयत और खराब हो गई है सब देख के। मेरे तो नू नहीं समझ में आ री के चाहवे ताई। किमे ना चाहती, भी करवा लेगी मेरे पे काम। आराम हाथ है भी तोड़ दिया थोड़ा बहुत। किमे आराम कोना, सुन्न होया पड़ा है यो हाथ। बाबू आ जाए, फेर करवाइए प्लास्टर, तो इब इतने पीसे भी तो ना थे। इब क्यूकर कहेगी वे मेरे तै काम की? कोई बात। दिव्या? हाँ बाबू। क्या हो गया बेटा? मेडिकल पर तो आए हैं बाबू, और क्यों था, दिखता कोनी हाथ टूट रहा? ये तो क्या टूट गया भाई, बुझू हूँ। तेरी भाभी ने तोड़ दिया बाबू। बेटा, मैं थारे ती कै बार कह ली, उसका दिमाग किसा, तमने बेरा है ना। बाबू, उस तै कोई ना बतलाऊं था, वा भाभी और गेल्या माथा मारै थी म्हारे गेल्या। और इसा के मारे उसने हाथ तोड़ दिया? के मारे? वो माणस के ऊपर पड़ जा ना तो यमराज कन पहुंचा दे। बेटा, मैं तमने समझाऊं हूँ अर तम समझदी कोनी। दिव्या, तू खासकर मानदी कोनी मेरी बात। बाबू, फेर वही बात करे, उसके आगे जुबान ना भी लड़ाऊं ना। ये वैसे के हो गया प्रिया? होणा के था, कद के लिकड़े ओड़े हम डॉक्टर के, आगे होंगे इसने भी चक्कर। ले हो जा खड़ी, चल घर ने चलांगे। प्रिया, खड़ी हो बेटा, चल। थमने तो बस दिखे ना, न्यारा होता नहीं, ले न्यारा हो जाऊं, कम से कम बालक बना के खा लेवे। क्या हो गया बेटा? कुछ ना बाबू, बस। एक हाथ तुड़वाई पड़ी है, एक का बीपी लो हो जा है। बेटा, तम हाथ जुड़वा लो दोनों, ना बोल्या करो। मैं न्यू कह री बाबू, उस तै ना बोलां जब भी वा आंगली तोड़े है। ना तो किमे खाण ने देती बाबू सुथरा, ना कुछ और घर का काम करवा दो बस उनते तो। मन्ने बेरा पट गया, मैं सोचूं था क्यूकर बात करी, इब तो विक्की ते बात करनी ही पड़ेगी मन्ने। कर लो, बढ़िया फायदे में रहोगे। अरे बेटा, तम के सोचो हो, अक मैं न्यारा कोनी हूँ। मैं सोचूं बेटा, परिवार इकट्ठा ठीक हो है, बंधी बुआरी अच्छी हो है। बंधी बुआरी का चक्कर में बाबू, बस बाबू। दोनों बेटियां ने मार देगी वे। ना, तेरे वे डायलॉग ना दिए तू, मन्ने मेरे भाई तै वादा करया था, मैं औलाद ने कदे सूनी कोन छोड़ूं, मैं नू कोन छोड़ूं, मैं बाप आले फर्ज निभाऊंगा। हम छिक लिए तेरी इन बातां तै, दुखी हो लिए हाँ बस। देख बेटा, मेरे ती बात थी, मैं कोन बोल्या, ये बात मेरी बेटियां पे है, और मैं तेरी ताई तै बात करूंगा, ये ना उठी जा मेरे पे मार। ठीक सै, कर लियो बात, थारा जी करे जब। आ जाओ। हाँ, तो तन्ने भी बेरा है इस बात का, तो दो दिन हो गए मन्ने ग्राउंड में जाई। ठीक सै भाई, तू कदे साची कोनी मानना मेरी। अरे फोन न काट दे, मैं पागल सूं खड़्या हूँ। ओ विकास, नू ज्ञान कर, करूँ एक बार 2-4 मिनट में कॉल बैक। आदमी का शर्म ही कोन जम्मा भी कि बड़ा भाई खड़्या है, किमे काम होगा जद्दे बुलाऊंगा। तो भाई शर्म ने के कर दिया इसा, फोन ने तो आ रहा था यार दोस्त का। अरे आ रहा था, नू बेरा मैं खड़्या हूँ, काट दे इसने यार, 2 घंटे हो गए। अच्छा नू बता, के चाहो भाई तम, नू बता दे एक बार। के होगा, मन्ने तो किमे करया भी कोनी भाई। ए, खर्चे पे खर्चे लाग रहे करने, आराम का कमाओगे, फ्री में आओगे सब किमे। भाई इतने बड़े बड़े उलाहने क्या देण लाग रहा, काम करूं मैं, ठाली कोनी बैठा। अरे तो मन्ने नू कोनी कही कि तू ठाली बैठा है, तू कमांदा कोनी, अच्छी बात सै कमावे, मैं तो भगवान तै दुआ करूं तू ज्यादा कमावे, लेकिन मन्ने नू बता, जठे 5 रुपया में काम चल, उठे 50 रुपये लगाने जरूरी है के? मेरे दिमाग में कीड़ा है के भाई, जड़ै 5 रुपया काम होगा, उड़ै मैं 50 बरतूं हूँ, जरूरत की चीज ल्याऊं हूँ। तू नू चाह मैं ओढ़ूं पहरूं भी नहीं, घर के खर्चे हों वे भी टाल कर दूं, नू धन ना जुड़या करे कदे। अरे हिसाब तो होया करे पित्तर किमे, सोच समझ ले मैं के कहण लाग रहा हूँ, उल्टा ना समझे मेरी बात ने यार। ये परसों ऑर्डर आया था, के जरूरत थी भाई 5000 रुपये की साड़ी मंगाने की, 550 रुपये में भी आ सके थी। 500 वाली 500 का काम करेगी, 5000 वाली 5000 का काम करेगी। दोनों एक एक काम करेंगी, तन ढकण का, ठीक सै? भाई साहब, अगली ने ब्याह में जाना था। कमाल हो गया भाई छोरा का आगे तो। थारा कोई फर्क ही कोनी पड़ता यार, किसे का कह्या ना कह्या का। ओ भाई साहब, मेरे तै ज्ञान बांटण की जरूरत ना है, मन्ने भी ज्ञान है, मैं भी पढ़ लिख रहा हूँ। ठीक सै भाई, हम अनपढ़ हाँ, थारा गैल बेरा के हो रही है, तम पढ़े लिखे अनपढ़ हो, पढ़े लिखे कोनी। विक्की भाई, थारी बात पूरी होगी हो तो मेरी किमे सुन लो। हाँ, अच्छा बोलो, के कहो थे? तम कहंदे हो तो भाई मैं छोरियां ने लेके चला जाऊं उड़ै किते। के हो गया चाचा, इब किसने के कह दिया? अरे तम घर में रहो, थाने बेरा ही कोनी के? दिव्या का हाथ तोड़ रख्या तेरी माँ ने। हाथ तोड़ रख्या है? मन्ने तो बेरा कोन चाचा इस बात का। चाचा, मैं तो घर ने गया ही कोनी हूँ, मैं तो सीधा उरे बुला लिया था यो फोन करके। बेटा, भाई मेरा गया मर, वा मानदी कोनी, मैं थमने कह सकूं हूँ। चाचा, रोला तो सारा यो है ना, ये माँ ने किमे कहवां तो माँ खाण ने आवे है। हजार बार कह लिए, माँ कोई बात कोनी, बालक सै, अपने बालक सै, पर ना, माँ के समझ में कोनी आंदी। अब भाई विक्की, तू मेरे ते तो छोटी छोटी बातां पे टोकी जा है, इब कोनी कहंदा उसका हाथ तोड़ के गेर दिया छोरी का। किसने, माँ ने कहूँ मैं? माँ ने समझाऊं के? बेटा कहनी पड़ेगी, क्यों कोनी कहोगे? नू बता, धमकाया करें, लेकिन नू कोनी हाथ पाए तोड़ दे। चाचा, कितने दिन हो गए मन्ने कहते, कितने महीने, कितने साल हो गए, या बात बता। मन्ने कद माँ की ओड़ कानी बोल्या हूँ मैं, हरदम मैं बाहणा कानी बोल्या हूँ। चाचा मैं बताऊं, यो इसा आदमी है, सही ने सही, गलत ने गलत कद्दे भी ना कह सका। विक्की नू बता दे, मेरी गलती ना हो ना, तो भी गलती मान ल्यूं मैं, और के करूँ उसते फालतू? चाचा, थारी गलती कोनी, छोट्या की उम्र होया करे। एक तम सो छोटे, हर चीज ने सहन करण लाग रहे, यो सै, इन्हें बोलने की तमीज कोनी। हाँ भाई, सही कहण लाग रहा, मन्ने तमीज कोनी, घेटी में गूठा दे दे, मार दे मन्ने। अरे मारने की के बात सै, तन्ने देख्या कोनी के बोलण लाग रहा, तन्ने 2 मिनट में कह दी मुंह उठा के। अच्छा, तेरे जवाब दे दूं तो मैं बदतमीज हो गया, मैं उल्टा बोलूं हूँ। अरे लड़ाई ना करो भाई, चुप हो जाओ, पहले परेशान हो रहा हूँ मैं। अच्छा, परेशान ना हो, कई दिन हो गए मन्ने आराम तै समझाते समझाते माँ तै। आज ढंग तै हाथ जोड़ के कह देंगे, माँ इस घर ने बस लेने दे, ना तो अलग होकर बैठ जाए बेचारा, चल जाए, क्यों दुखी कर रही है इन्ने? देख बेटा, तू दिख्या, मैं तेरे धोरै आ गया, समझे तो समझा दिए, ना मैं लेके अपनी छोरियां ने तो मैं कित्ते लिकड़ जाऊंगा। कित्ते कोन जाना चाचा? चाचा। कट्ठे रवांगे चाचा। या और लोगां में हांसी बणेगी, जै न्यारे हो गए तो। इबे ना फालतू की बातां छोड़ दे, चाल कर माँ तै बात कर ल्यां एक बार, किसे ढाल समझ जा ना, हाथ पैर जोड़ कर तो समझा ले उसने। मैं तो पायां पड़ जाऊंगा। मरना हो जाएगा, पूरा गांव में बेइज्जती हो जाएगी। देख ले, 2 लीटर तेल, 5 किलो चीनी, अरे एक चाय पत्ती का पैकेट। कौन सा, टाटा का लिखूं? लिख ले। ए, मैं तो दुखी हो ली। एक बार मैडम देख ले, हाथ के पट्टा बांध के आराम तै किस तरह पड़ी है। दुखी तो होणी थी, 24 घंटे काम का लागे रहे हैं, इन्हां ने तो करणा कोनी। मेरा तो ऐसा जी करे है अपने घर ना चली जाऊं। और एक काम कर, तू भी अपना बैग पैक कर ले, दोनों के दोनों घर ना चालेंगे। 10-15 दिन रह के आवेंगे और के, शांति मिलेगी कलेश तै। ठीक कहवै है, दुखी हो ली मैं तो। और एक बात बता, माँ ने इसके इतनी मारी भी ना थी जितने फंड कर रही है या। नू थोड़ा सा कड़ा ए तो लग गया था, के गोली मार दी इसके? ए फंड कौन करेगा फेर? ड्रामे करने आवे है शुरू तै ही इन्हां ने, घर के काम का हाथ कोन लगाणा पड़े। पड़न दे इन्ने, चल बाजार जाके आवांगे, नए नए सुथरे सुथरे सूट आ रहे हैं। किसका? उसके शारदा वाले के। ठीक सै तो ले आवेंगे जाके। अरे यो सामान ले आवेंगे आप ही। हाँ। उन्हें तो के बेरा कद टाइम लगेगा कद नहीं, दोनों के दोनों बहाने बना के रख देंगे कि ना हमने तो यो काम है, हमने तो यो काम है। सुन, गोलगप्पे खा के आवांगे, ठीक है? तू ना यार चीटिंग कर जा मेरी गेला, तू ना माँ तै सारी बता दे आगे। अच्छा, प्रॉमिस, कोन बताऊंगी। पक्का? चल। चल। मैं तो इस हाथ ने देख देख चिंता में पड़ रही हूँ। सच्ची, मैं पूरे दिन में किताब भी कोन खोली आज मैंने। कितना दर्द होण लाग रहा है तेरे। तू तो बावली हो रही है, ये दर्द छोटा मोटा है, तू सिर्फ अपनी पढ़ाई पे ध्यान दे। कोनी, मेरा दिमाग ये काम ना कर रहा दिव्या, और ना मैं जाऊँ प्रैक्टिस पे, तू ठीक हो जाए एकदम जब भी जाऊंगी। बावली है। बावली के, तू क्यूकर चालेगी मेरे साथ? क्यूकर जाऊंगी, ज्यूकर जाया करती। ना, रहण दे, आराम कर तू 2-3 दिन, 2-3 दिन मैं भी। ना लागी प्रिया, हाथ में लागी है, चाल सकूं मैं तेरी गैल, और तेरा हर जगह गैल खड़ी पाऊंगी मैं। नू ना सोचे भाई तेरी बड़ी बेबे हूँ मैं। ठीक है ताई, बाहर भी भाभी गैल बात करण लाग रही थी कि एक के हाथ का तो लाग रही है, दूसरे तै तो काम करे सका है। वे मेरे काम की कह दे। बनवाऊंगे। आदत खराब हो रही है उनकी। बाबू ने साफ कह दी, मेरी एक छोरी प्रैक्टिस कर रही है और एक पे काम ना बने। उनका जी करेगा थोड़ी बहुत कर लेगी, धमकाया ना करे। दवाइयां तै आराम हो रहा है तेरे ना, सच्ची सच्ची बताइए, दूसरे डॉक्टर के चाल पड़ांगे, पीसां कानी ना देखिए। इब भी कोन जावां, फिलहाल तो गोलियां तै आराम हो रहा है। अच्छा, किमे बढ़ जाएगी बीमारी इसमें जब जाओगे, हैं? सोजन तो इब तक भी कम ना होया है। देख, आंगली मूवमेंट करे है मेरी, धीरे धीरे ठीक हो जाओगा। कर ली मूवमेंट। ढंग का डॉक्टर का दिखाणी ए पड़ेगी। इस तै बात ना बने, मेडिकल स्टोर वाले ने तो वो अब ला दी बस पट्टी। मन्ने बेरा मेरे लाडो बहुत चिंता करेंगे, पर भड़क लेनी बंद कर दे बाबू। तेरा ध्यान जे इंघां ने चला गया तो सपना ने भूल जाओगे। तेरा टारगेट एक ए है ना? के करूं मैं? शर्म ना आई ताई ने थोड़ी बहुत भी। थप्पड़ मार के रह ली थी उड़े, बात खत्म, धक्का मारना जरूरी था के? कोई बात ना, उसने कर दी ना। और तू नू सोच, मैंने तो बाद में ध्यान करा, उड़े वो पीछे कूलर और टेबल थी, जब उड़े सिर लाग जांदा तो? सोच के देख। ना लागे ना, किमे ना होए ना, आगे की ना सोचे। वो तो अपनी माँ अपने गैल्या है, अपनी माँ का आशीर्वाद है, किमे ना होण देती अपने। या तो है, जन्म दे रखा उसने, परछाई बन के रह अपनी गैल। कदे मेरे बालक का किमे हो ना जाए। माँ की बहुत याद आवे कदे कदे सच्ची। मैं रही बावली, तेरी बड़ी बेबे। फिर भी ताई तन्ने तो धमका दे है, हाथ भी ठा दे तेरे पे। माँ तो थोड़ी कुछ कहती ताई। माँ होती तो बावली अलग ही चीज होती, आपस में लड़ भिड़ लेती, पर बालक ना कहण देती किमे भी। और बताऊं, अच्छे इंसान ने भगवान टाइम तै पहले बुला ले, ना तो ताई अड़े ही है, सबने बेरा है ताई का स्वभाव। कई बार मेरा ऐसा जी करा है, बाबू तै कह के किते करवा के ढंग के घर में रिश्ता अर ब्याह करवा ले आप ही बस। और नौकरी लागना किस्मत में होगा तो अगला भी लगा देगा। पूरा बाबू ने भी क्यों दुखी करा आप ही। मान गया यार, इसे दिन खातर लड़ूंगी तेरी गैल। के करूँ तो मैं? सब तै लड़ूं मैं तेरी खातर। इसे कुणबे तो सब हार मान जा। तू जीत जाओगी ना, फिर देख, आपां कोनी हार मानना, ये खुद हार जाओगे। तन्ने जीतना हर हाल में। तू सिर्फ ध्यान दे अपनी पढ़ाई पे। ठीक है, मैं तेरे खातर गोली ल्याऊँ, तू ले ले। सबेर भी कोन ली तन्ने, और फिर तू आराम कर थोड़ी बहुत देर। आज सबेरे तो आपां गए कोन, सांझ ने चालांगे। ठीक सै, अर एक काम करिए, मन्ने दूध दिए उबाल के। ताई किमे कहेगी तो? किमे कोनी कहवे, जा, और बाबू छुआरा लाया था, वे गेर दे दूध में। ठीक सै। मीठा गेरूं दूध में? हाँ, थोड़ा सा मीठा गेर दे। बाबू, सारी हाण फिकर राखी जाए। देख ले माँ, कितनी याद करे तेरी बेटी तने। तू घणे टाइम तै पहले चली गई, तने जाणा नहीं था। मेरी भाभी आली बोली कोनी, ना तो टांग पर टांग धर के पाड़ू है। पीठ पाछे भौंके जा, 70 कुत्ते भौंके है, हाथी घूमदे चालेंगे। आगी माँ, इब के आणा था, कित जा रही थी, सारे टोह लिए हमने। तो घर ते भी ना लिकड़ू के, किमे काम सरे? सारा तो घर छाण मारया, सारे प्लाटां में जा आए, घेर में हम थे। वा तेरे ताऊ फूलां आली वा भतेरी आ रही थी, अर न्यू बोली, अक तू तो चुगली करे लोगां की, मैं तो पूछण गई थी उनने। मेरे एक बात कोन समझ आती हो, पूरा गाम का ठेका तन्ने ठा रख्या के माँ, तेरी ये चुगली क्यों हो है यार? अरे तो मेरे बारे में कोई कहोगा तो मैं उसने बख्श दूं के, न्यू बता। हाँ, कोनी बख्श सकती। ना बख्शे क्यों? तड़क दे माँ, सूली पे चढ़ा दे अगला ने, घर ने भी जूत बजा और बाहर भी जूत बजा। के गलती थी उस छोरी की, हाथ तोड़ के गेर दिया? के मतलब है तेरा, छोरी का हाथ तोड़ के गेर दिया, कट्टे तो कोनी होगा ना? हाँ, मतलब यो है मेरा चाचा अच्छा जी ना रहा है, न्यू कहा था भाई तेरी माँ ने नू नू कर दी। ओहो, ई माती, न्यू कोनी बात आगे, चाचा, आगे छोरी सामी बोला बहू आगे। मेरी बात सुन माँ। हाँ, तू और कह दे, किमे कहना हो। माँ। इब थारी बेइज्जती होंदी ना गाल में, को थारी शर्म उतरदी ना, और को थारा जलूस लिकड़दा ना। रुक के मार दे कोनी माता, ये मारन लाग रही, हम तो आराम तै बात करन लाग रहे हैं। हाँ, बता भाई, आराम तै पूछ लूंगी। ना मन्ने नू बता दे, वे छोरी इस घर में, उनने गलती कर दी है। वे गलती सामी बोलेगी ना, तो गलती है उनकी। कौन सामी बोले माँ? वे तेरी बहू चपर चपर लागी रहे, वे कोन दिखदी तन्ने? अच्छा, बहुआं ने वे न्यू का कुंडी ढो के आओ तम, फ्री का खाओ सो जबर। माँ, हम भी घर में रहां, हाँ। हमने बेरा म्हारी बाण कितना पाणी में, हमने बेरा म्हारी लुगाई कितना पाणी में, माँ का हम बोल नहीं सकते, और माँ के बारे में हम बोल नहीं सकते। क्यों? कह दे, किमे कहना हो कह दे, मेरा कसूर तो मन्ने कहे। साचली बात बताऊं माँ, वे छोरी तन्ने फुट्टी आंख ना सुहांदी। कोनी सुहांदी। कोई बात कोनी भाभी, ना सुहांदी ने तो मैं न्यारा हो जाऊंगा, राड़ तै बाड़ अच्छी। चाचा, क्यों फालतू बात करण लाग रहे हो? समझदार हो तुम, थारे मुंह तै ये बात अच्छी लागेगी? हाँ बेटा, फालतू बात ही भाई करूँ हूँ, और हम जमा दब लिए, और क्या करूँ भाई मैं भी? हाँ तो राड़ तै बाड़ अच्छी, तो या बाड़ पहले कर ले तू। भाभी, इज्जत थी म्हारे भाई की, जब सीर में थे, जब न्यारे भी हो जावां रे। चाचा, अच्छा। बाबू मरया ना जब के कह के मरा था, याद सै थारे? कि भाई कुछ भी कर लियो, पर जिंदगी में कदे इस घर के दो बारणे ना करियो। तो या बात तेरी माँ ने समझा, मन्ने ना समझावे। कोनी आवे समझ में माँ के। ना न्यारे होण दो ना, तो नू करो, तेरे चाचा के सीर रल जो। मेरी विधवा पिलसण आवे सै, और इतना तो तेरा बाप करके मरया मेरी खातर, कि मैं एकली करके खा सकूं सूं। मैं गया की कोनी, मैं खांदा पींदा घर की सूं। माँ, मन्ने बेरा है, मेरे मामा का बहुत बड़ा घर है, सब चीजा की मौज है, पर इब्बे भी मेरी बात पर नहीं जा रही, जो मैं कहना चाहूँ उस पे। इस घर की सब तै बड़ी है, इस घर की पूरी जिम्मेवारी तेरे ऊपर है। हम तेरे तै समझावां ना, तो हमने भी इसा लागे है जणे पागल सां हम। समझाया उसने जावे है जो कह्या माने, और जै ना कह्या माने तो उसका थप्पड़ चट्टू मारा जा, और थप्पड़ चट्टू मारा जा तो किसी का हाथ कट जा, किसी का सिर फूट जा, किसी का मुंह फूट जा, किसी का आग लग जा, एडी तै लेके चोटी ताईं। माँ, या बात तो तेरे ऊपर भी लागू होवे है। हम सब तन्ने समझा समझा पागल हो रहे, तेरे समझ में कोनी आती। मैं बुरा काम ना करदी, इसकी छोरी ढाल बाहर कोनी हांडदी। तो माँ, वे भी बुरा काम कोनी करदी। आज तक कोई उलाहना आया घर ने? आज तक पूरा गाम में का लिकड़ा सड़क पर कदे कोई आके नू कह सके है कि थारी छोरी ने गलत काम करया? एक काम करो, हाथ पै हाथ धर के बैठ जाओ, चाचा भी बेटे भी, और वो उलाहना आवे ना, उसकी बाट देखो। कोनी आवे माँ उलाहना, हमने बेरा म्हारी औलादां का, म्हारी भाण किसी है, किसी नहीं। विक्की बेटा। पर तैं समझ जा, हाथ जोड़ूं तेरे आगे, कद समझ में आओगी? कद्दे कोनी मानना माँ। विक्की बेटा, मेरी म्हारे घर में लड़ाई ना करो, मैं लेके छोरियां ने न्यारा हो जाऊंगा। चाचा, थारे तै तो या उम्मीद कोनी थी मन्ने। के कह गया था बाबू? उन सारी बातां पे खरे उतरो तम तो। रही माँ की बात, लुगाइयां का तमने बेरा है, बुद्धि पीछे मत हो उनका, कोई फायदा कोनी समझाण का। अरे हूँ भी चाचा। थारे आगे हाथ जोड़ूं मैं। बेटा, मैं सारी बात समझूं हूँ, तेरी माँ मेरे तै जूत मार ले, मैं वही भी खा लूंगा, लेकिन बात मेरी छोरियां की है, या बर्दाश्त कोनी मेरे पे। चाचा। चुप करना है। काम तो सारा निमट गया, इब जा आराम करेंगे जाके, गर्मी इतनी हो रही बहुत ज्यादा। ए बेबे, भाजती जावे है, डट जा, मेरे पे कोनी चाल्या जांदा। तने बेरा है, मेरे पे धूप बर्दाश्त कोनी होंदी या। तो पां के लाग रही है मेरे। भाभी राम राम। राम राम। तू कौन? पिछाणा कोनी, कड़ै तै? मैं राजेंद्र का लड़का। तो अच्छा भाभी, मैं नू पूछूं था। के? प्रिया कित गई? प्रिया? तू कौन है और तन्ने के मतलब है प्रिया ते? मेरा नाम आशीष है और मैं अर प्रिया कट्ठे तैयारी करया करां। काहे की तैयारी करण लाग रहा है तू? भाजण भुजण का प्लान सै के? भाभी, के बोलण लाग रही तू? एक तो पहली बात म्हारे ते भाभी ना बोले, ना हम तन्ने जानते ना तू हमने, खामखा का रिश्ते जोड़न लाग रहा है। भाभी, किमे अच्छा ना बोलना आंदा तो बुरा भी ना बोले। तू फेर भाभी कहण लाग रहा है, खामखा फिट पाट जागा बिना बात के। रुक जा तू। के रुक जा? दिखदा कोनी के जबान लड़ाण लाग रहा है। भाभी, अरे चुप हो जा ना तू। क्या तो चुप हो जा, सारे गाम ने कट्ठा करूंगी, देख इसका सारा पाछा ना छितवाया अड़ै गेर के। मैंने कर के दिया ऐसा? तो तेरा क्या मतलब बना है हमने गाल में रोकण का? भाई, तू जा, इसने मैं आप देख लूंगी। और आज पाछे ना नू म्हारा रास्ता ना रोके, जा अड़े ते। अरे ये लक्षण ना तेरे प्रिया के हो गए इसे, मामी इसे कोनी, ठीक है, माँ बाप ने इज्जत ते ब्याह राखे हैं। दिखण लग रही भाभी। चला जा, चला जागा चुपचाप, पिट का जागा। ओ डट जा बुआ, गली में खड़े हैं। जानदा कोनी मेरे बारे में यू, इसने बताया का एक बार कौन किस तरह टकराण लाग रहा है। मैं जानू हूँ तन्ने, तू चल। चल। वो नहीं लड़ा करते। हाँ। और इतना गुस्सा मत ना करा कर तू। तो और गुस्सा क्यों ना करूं? नू थोड़ी ए कोई भी आके गलियां में टोक देगा। जो। माँ, नू बता, हम फालतू सां के इस घर में? कौन कह था? कहवे के था, गलियां में लोग टोके हैं हमने। रुक जो तू, इतना ऊंचा ऊंचा बोलण लाग रही। माँ, गली में एक छोरा मिला था और वो प्रिया के बारे में पूछा था। के? के पूछा था? नू पूछा था, कड़े है वा, मिली कोनी इतने दिनां ते, उसके दर्शन कोनी होंदे, नंबर दे दा कर, जो नंबर है तो थारे धोरे। हम ठाए गिरे घर ते सां के, अक जो इसे नू ऐरा गैरा कोई भी आके म्हारे गेल बोल के चला जागा। तुम रुको एक बार। प्रिया, ए प्रिया, ए उनी। एक बात बताण लाग रही हूँ माँ, इनके वजह ते म्हारे पे किसी ने गंदी निगाह गेरी ना, हम या चीज बर्दाश्त कोनी करेंगे। मेरे पर ये सब है तू। इस घर का ऊँट मटीला करके छोड़ देगी के? बात क्या होगी ताई? कौन सा वो आशीष? आशीष कौन है वो? आशीष? क्या हो गया? इसने क्या कही है? हाँ। म्हारे तो गाल में टोका है वो, क्या मतलब बना है उसका? तू तो आ पंचायती। मेरी क्या गलती है? क्या कह दी गाल में? कुछ ना, वो तेरे बारे में पूछे था कि वो कित रहवे है, घणे दिन हो गए, आंदी कोनी, मिली कोनी, फोन नंबर सै के। हाँ भाभी, वो गांव का छोरा है, वो फिर पूछ लिया तो कौन सा जुलम हो गया? तो गू भी गांव में ही खाओगे क्या तुम? बावली हो रही भाभी, सोच समझ के बोल, के बोलण लाग रही है। सोच समझ के ही बोल रही हूँ, तेरे चिल्लाने तै सच्चाई कोनी छुपदी। भाभी, मैं सच्चाई कोन्या। वो कोई गलत छोरा कोन्या, बस वो हमारी मदद कर दे है। तुम गलत हो। भाई, किसी बात कर तुम गलत सो। गलत यही है, जब ये टाट टाट का बोलण लाग रही है, नू थोड़ी जाया करती तड़के 4 बजे उठकर ग्राउंड में। अपना कसूर ना दाबे भी कुकरे ये। एक बात बताओ, जय। सच्ची बता, सच्ची बता। माँ। गलत हो तुम। क्या हो रहा है? बावली हो रही है के? इसने पूछण दे मने। कौन है वो छोरा? भाभी के पूछे? अरे माँ, रुक जा ना। बहुत होली भाभी है। जबान डाल लिया। नहीं, नहीं, पूछा छोरा कौन सा है? कौन छोरा? किसका छोरा? ये बात भी होगी, नुए ले है, कदे झाड़ू डाली, कदे लट्ठा लिया। डटा ही कोनी करना है। मैं लट्ठा हूँ। इस आई की मैं गलत हो तो वो भाभी हर तो थोड़ी बोल ले। हाँ, भाभी हर तो क्यों बोल रहे? ना भाई, वो एक ग्राउंड में सीधा, सीधा बुला लो घर, हाँ। तो मैं बताण तो लाग रही, पकड़ भी ना देती ताई तू तो। ये बताना रे। बाबू, ग्राउंड में एक छोरा है, वो थोड़ी बहुत मदद कर दिया करे बस एक्सरसाइज वगैरह में, और फार्मा फुर्मा की बता दिया करे। इसमें क्या गलत हो गया, नू बताओ। मदद करवाने, एक्सरसाइज करवाने, कड़े कड़े हाथ लाग गए थारे। बेशरम हो रही है, बेशरम। अरे इनके वजह तो लोग हमने गाल में टोके हैं। हम ठाई गिरे घर तै कोनी, अक कोई भी मुंह ठा के आवे। वो तो सरपंचनी है, तन्ने ही टोकेगा पूरा गांव में। सॉरी। ये तो नीम का बात दे। घटाई कोनी। सुन ले, सुन ले प्रचार, इनकी मदद करा मैं छोरे। रुक जा माँ, रुक जा। छोरी होया करे ग्राउंड में हंडा करे, ये टिंगरियां गेला, लंगवाड़ियां गेला, टोली बना बना के। तो माँ बोल ले, तो कोई खा कौन जाया करे? तो रहण दे, तेरे ओड छोरी होंगी ना, जब बेरा पाटेगा, इसकी जगह पकड़धारी बन के हंडेगा ना, जब बेरा पाटेगा। जेठ जी, हम तो घेर में काम करण कोन जावे, आगे तो ये दोनों अपने आप जागी। के बेरा कौन कौन आदमी आवे? भाई, मैं गलत थोड़ी बोल गया भाभी, तू उल्टी बात करण लाग रही। अरे, ये काम तो कटे है और की मैं ना, 8 ते 12 जब क्लास पढ़े ना स्कूल में, मास्टर ही पढ़ाया करता। खबरदार से जे मेरा कानी आँख काढी तो। तो खबर तन्ने। हमें काम तो कटा हाँ। अरे, तमे सांडनी पाड़ दी गिटा गिटा के ने। हमें काम तो कटा हाँ। थारा का गुलामी करा, हमें काम तो कटा। बावली पूछ है। लगे धोगे तो लत्ते प्रेस करे कराए पैरो, हमें काम तो कटा। बेटा, बतेरी होली। ई बाड़ा भी 1 मिनट भी कोन रहा। ना, ना, फिर के शान करे। ए माँ, रुक जा ना। जमा नाश करने पर तुल रही, डटे कोनी। सारी एक सी हो रही है। भाई, नन्यू कह दे, ये चलत्तर करन तो मेरे बस की बात को। रुक जा, मैं कर लूंगा बात अपना आप। कर ले बात। एक बात बताओ मन्ने, तुम ग्राउंड में जाओ हो, अच्छी बात से, तैयारी करने लग रहे हो, बहुत अच्छी बात है। क्या तेरे छोरा तो माथा मारना, क्यां तै उन तै बात करनी? तमने किमे जरूरत सै, मन्ने बुला ल्यो, मैं गैल चाल पड़ूंगा। यो के काम होगा? सवेरे ड्यूटी 10 बजे जा, इसने ले जाया करो बखत तै ठा के। उसने हम गैल कोनी ले जांदे, उड़े ही आ, उसने फार्म फुरम की बताई थी म्हारे तै। तो क्यां तै ऑनलाइन मेरे तै बूझ लिया करो, जब तमने बेरा है, राड़ तै बाड़ भली, तमने बेरा इतनी सी बात कितनी बनाई की जाए बात। दिव्या बेबे, हमने भी बेरा, थम दोनों गलत कोनी, पर जितनी बात ने कम करोगे, राड़ ने कम करोगे, उतनी कम हो जाएगी। जिसके दिमाग में गोबर भरया रहे ना, उसका गोबर काढ़ा नहीं जा सकता। इसका मतलब मेरे गोबर भरया है। तेरी बात कोनी हो रही माँ। म्हारी बात करण लाग रहे माँ जेठ जी, म्हारे तै कहण लाग रहे हैं, तो इसका मतलब हम गाल में लोगां के मुंह मारे हैं। बात ने। चुप हो जा तू। शर्म कोनी आ जमा भी? हमने तो डांटोगे ही थम। बोड़िया, आग ने बुझाया करे, आग नहीं लाया करे। ना, ना, तेल गेरेंगे और। चाचा, या चीज भी दिखणी चाहिए, लक्षण किसके माड़े है, ठीक है? सबके लक्षण बेरा हमने। एक कोनी माना ये, ये पंचायती सै ना। एक दिन इस घर में आग लग जाएगी ना, जब दिख जाएगा तमने। हाँ, दिख जाएगा, के ले जा। खून खून का शर्म कोनी आओ जमा भी। कसूर कोन दिखा करे। जागा। तै बोले किमे? भीतर हो ले। इब्बे कर दूंगा सीधी तने। प्रिया, आजा बेटा। किमे ना कहियो। किमे कोनी कहनी किसे तै। अरे कित्ते कोन जाणा था, चाले रहिए आराम तै। क्या हो गया? क्या सोच रही है? क्यों उदास बैठी है? कुछ ना, बस वो मान ले, मैंने अपने दिमाग की मेमोरी रीसेट कर दी है। ना मेरा कोई सपना, ना मन्ने किसे तै कोई उम्मीद, और ना मन्ने कुछ बनना जीवन में। तू पागल हो ली के? यो सपना तेरी एकली का है के? किमे मान ले चाहे तू, घर का माहौल देख देख के मेरा दिमाग खराब हो चुका है। तू बाबू ने कह दे प्लीज, अपना रिश्ता कर दे किते, मन्ने किमे नौकरी ना लागना। पागल है तू तो। दिव्या, मत कर फालतू बात, मैं पागल हो जाऊंगी इस माहौल में, सही बताऊं तेरे तै। और इस घर में कलेश सिर्फ एक ए बात पर है, मेरी तैयारी, मेरी पढ़ाई, मेरी नौकरी, बस। और इस घर में कोई कलेश कोन्या। फिर कुणबा का के है, कह के रह जाओगे? कुणबा है? बाबू तेरी गैल है, मैं तेरी गैल है, और के चाहिए? दिव्या, बाबू भी अपनी गैल मजबूरी में हो रहा है, ताकि उसकी बेटी उसने गलत ना बतावे। समझ रही है तू? बाबू भी मजबूर हो रहा है। ना नू देख, ताई कितनी कितनी सुना दे है बाबू तै, पर बाबू कुछ ना कहता, चिल्ला के रह जा है। बाबू यो फैसला भी नहीं ले पा रहा कि मैं अपनी बेटियां नै आड़े तै लेके लिकड़ जाऊं। वो मजबूर हो जाता ही तो। क्यों ना समझती तू इस चीज ने? ना एक बात बता, जो घर का धंधा, जो रोटी पाणी, जो काम धाम तू इस घर में करे है, वा भी न्यारे होए पाछे भी तो तू कर सके है। सुख तै तो खावां दो रोटी। तू समझ इन बातां ने। मैं के समझूं? तने तो जब मैं एकदम मार दी, मैं या बात कह के ना कि तैयारी ना करनी तने। दिव्या, मेरी कोई गलती कोन्या। मैं सारी चीज चौगरदे देख के, आच्छी ढाल परख के, फेर यो फैसला लिया है। तन्ने के लागे है, मेरे खातर यो फैसला लेना छोटी बात है? तन्ने के लागे है, यो फैसला लेके ये कुणबा कहना बंद कर देगा? शांति रहेगी, कलेश कोनी होगा? ना, कलेश फिर भी होगा। और जब ब्याह भी कर दिया ना अपना, तो भी कलेश होगा। ठीक सै, ब्याह कर देंगे तो कम से कम दूसरा ठिकाना तो पा जाएगा। आना जाना छोड़ देंगे, टाल कर देंगे उरै आण की। अच्छा, घणी बड़ी ना होगी के? ये बाबू के बारे में ना सोचा तन्ने, उसका क्या हो गया? किस किस का बारे में सोचूं मैं? खुद का बारे में सोचूं, तेरा बारे में सोचूं, खुद के सपने का बारे में सोचूं, बाबू के बारे में सोचूं। हराम, म्हारे बारे में कोई ना सोचता। क्यों? दूसरा कौन सोचेगा? अपना तो सिर्फ मेरा बाबू का एक ही बात थी, भाई तेरा सपना पूरा होना चाहिए। उससे तो तू हार मान गई। कोई ना, बस कर्म में, किस्मत में होगा तो कोई चमत्कार हो जाएगा। ना मन्ने आस उम्मीद सब छोड़ दी। ठीक है, मैं बाबू तै बात कर लूँगी। तू नू मुंह बना के ना उठा कर मेरे धोरै तै। तो मन्ने बेरा है, तेरी जिद का आगे चाले तो आज ना किसे की। ये दिल पे पत्थर तो मन्ने ही धरना पड़ेगा। के करूं मैं, कुछ समझ में कोनी आ रहा। क्यों ना लिकड़ता बाबू आड़े तै? के सोच के उड़ै रुक रहा है? विक्की रे, अरे विक्की, कुलदीप है। आए कड़ै मर गए सारे? के हो गया माँ, क्यों रुक्के मार, क्या हुआ? शर्म ना आई रे, मेरे तै ऊपर को इतना बड़ा हो गया तू। तू क्या सोचा, मन्ने बेरा ही ना पटेगा? दे जवाब। तो थप्पड़ क्यां खातर मारा है? जी तो इसा करे घेटी घोट दूं। बिना पूछे रुपये क्यां खातर दिए उसने? किस तै? तेरे काका तई। हाँ। कौन टिका गया तेरे पे? हैं? माँ ने मेरी ते पूछ ली थी। अरे मेरे ते बात करे ना तू। समझाण के बाद भी बेरा ने के, तो क्या हो गया माँ, दे दी तो फिर? घणा रकम आला हो रहा है। एक काम करे, इतने रुपये देवे, इतने छोरियां का ब्याह कर दे। तो वो भी होगा माँ टाइम पे, खड़े काम कुछ कोनी होवे। ये जाए तो पड़्या उरे। जाए तो पड़्या। इन छोरियां ठा देंगी ये। भाभी, उधारे लिए हैं, अर उधारे की माँ ना मरया करे, जब प्रिया लाग जाएगी तो दे देंगे उल्टे। देख्या कोनी सा टाटा बिड़ला, इतने दिन हो गए थमने गिटदे ने, चुका दे ना मोल। उधारे लिए सैं, दे देंगे, माँ ना मरदी। म्हारे घेटी में अंगूठा दे दे, सारा घर तेरा हो जाएगा। भाभी, मन्ने मेरा हिस्सा चाहिए है, थारा कोन चाहिए। अच्छा, हिस्सा हो गया आज, देऊं के बाट के। माँ, एक बात बता मन्ने, वो देख मेरे कानी, किस तरह कहते या बात कि सब किमे हराम का खावै है, के कोनी इसका उरै, जमीन इसकी कोनी आधी, घर इसका कोनी आधा, के कोनी इसका? अच्छा, एक घर में बांडे कर दे बे। तो माँ जिसी तो बात करण लाग रही, उस हिसाब तो इसका हक है ये। मैं भी हिस्सा देने वाली हूँ इसने। देना पड़ेगा। हाँ, तो मैं दूंगी हिस्सा। के करण लाग रही है माँ ये? बीच में ना आजिए, आज खून खराब हो जाता ना। तो खून खराब फिर नू किस तरह लाग रही चाचा का? मैं न्यू कहूँ, परे रहिए। परे रहिए। चल, तने हिस्सा दूंगी। तू माँ, तू बावली बात क्यों करण लाग? माँ, पागल हो रही है के? देख तो ले के करण लाग रही है। खड़ो बाबू। बाबू। सोचे कोनी किमे। रोवे ना बाबू, रोवे तो येंगे। के बात आई? किमे घणी टीटी का बाग रही है के? हम क्यों रोवांगे? रोवेगा तेरा बाप। बस क्यों रोवेगा? बहुत हो गया है। अर तन्ने धक्का किस तरह मार दिया बाबू के? अच्छा मार दिया। जिस तरह लाग्या करे। चुप हो जाइए भाभी। क्या तो चुप हो जाइए? बंद कर लिए। ए, आज तक आराम नीचे करके बात कर। क्या बात? म्हारा ए खाया अर हमने गुर्रावे। किमे ना खाया थारा, ठीक है? अरे थारा और जलेंगे, आग लगेगी। म्हारे क्यों लगेगी? सिलेक्शन होगा म्हारे प्रिया का। फिर सिलेक्शन हो गया तो जाओ आड़े ते। क्यों जाओ? न्यारा घर बसाओ। के कोन्या आड़े म्हारा? जाओ हो के? मतलब भाई ना है म्हारा साग्या, तो तुम हिस्सा नहीं देओगे के? कोनी देवां। तू और कौन हिस्सा देने वाली? तू चली जा आड़े ते। माँ, जो सोचा थी ना, वो हो गया। अर इब तेरा घर ने, अर इन दोनों बहुआं ने सिर पर धर कर नाच ली, ठीक सै? ना तो इस घर में मैं रहंदा अर ना ये रहूं, ठीक है ना? क्यों? तू क्यों कोनी रहवै? घर तेरा है अर तू मेरा बेटा। तो फिर ये तेरी बेटी कोनी? ना। क्यों कोनी? जब कोनी। क्यों कोनी तो कारण तो बता। मतलब के न्यारी माँ इनकी, न्यारी मेरी मैं। ताई सै तै, ताई का मतलब बेरा के होया करे? बड़ी माँ। भाई काके ताऊआं के भाई, रबाड़ तले को राई। वैसे। इनका आड़े माँ ना माँ का जाया, सारा देश पराया। हाँ। जस्ट है। ठीक सै, फिर जावां तो। चलो। कित जाओ? मन्ने छोड़ के कित जाओगे? जब आप इस घर में नहीं रहोगे तो मैं रह के आड़े के करूंगी? मेरे गैल ब्याह थोड़ी कर रख्या तन्ने, नाम नाम के फेरे ले रखे हैं। मेरी माँ गैल होया तेरा ब्याह तो, रह इसके गैल। किसी बात करण लाग रहे हो जी? सही करण लाग रहा हूँ। मैं भी गैल चलूंगी आपके। ना प्रिया। बेटा। रोक ले इसने। जेठ जी, होगी गलती म्हारे पे, ना समझे हम कुछ भी, माफ कर दो हमने। बस, होगी गलती म्हारे पे, माफ कर दो हमने। बेटा, ये बात आवे है। सारी गलती मेरी है, मैं न्यू सोचूं थी ये छोरी गलत चालै है। भाई, तन्ने कित्ते जाण की जरूरत कोनी, हम चली जावांगे उरे तै। ना दादी। भी इब टेंशन लेने की बात थोड़ी है। ना तो मैं बेटी। कामयाब होगी। जी, जी। हमारा काम कमा के खा सकां हम। ना। हमने थारी हाथ जोड़ के माफी मांगां हम। भाभी। पैर भी पकड़ भाभी, किसी बात कर रही है? पर हमने छोड़ कर ना जा। हमने माफी मांगने की जरूरत कोनी है। वो भी ताई, के हक है म्हारा इस घर में? जड़े माँ हो ना, औलाद उड़े रहा करे। बेटी। हमारी माँ ने कोई और के हक है हमारा इस घर में? हम अपने बाबू ने लेके चले जावांगे उरे तै। जड़े बाप की इज्जत ना, उड़े रहना भी के? ना, ना, सारी कमी मेरी है। बस मैं लोगां का बहकावे में आगी। लोग न्यू कहा करते कि इनका भाई कोनी तो इनने भेज दे आड़े तै। और मन्ने अपना आप मना जाख्या, मन्ने थारी तनख्वाह की जरूरत कोनी, पर मैं न्यू चाहूँ कि मेरे छोरी को मैं अपना हाथ पर कन्यादान करूँ। देवर, माफ कर दे। माफ कर दो हमने। बेटा, एक बार अपनी माँ ने माफ कर दे, एक मौका दे दे मन्ने सुधरने। ना जोड़, हमने कभी कोई पाप ना करे। अपनी माँ हाथ जुड़वा के हमने पाप में गाल है तू।